जय जगन्नाथ सांग मैंने शीतदिन में क्या चकुड़ी खाया भल लगे प्लीज कमेंट करें मत तो बहुत भल लगे शीतदिन चकुड़ी खाया से मन है आज संडे संडे पतला पतला चकुड़ी करी चिकेन कषा कर खाइबे से पतला पतला चकुड़ी करदेली चकुड़ी कर सारापर चिकेन करदेली चिकेन के सुंदर देखा देखुं चिकेन केमी बनाई देखते सोरिष पड़ी ना देखा जाऊँगी ना सोरिष पड़ी बोली तेणुक आज गोटे हाफ के जी चिकेन सहित हाफ के जी चिकेन रे गोटे चामच कौन सोरिष मसला 2 चामच अदा रसुण पेस्ट हल्दी गुंड जीरा गुंड लंका गुंड धनिया पाउडर चिकेन मसाला गोटा कंचा लंका आ रसुण छड़ेकी गोटा पकई देथिली पियाज काटी पकई देथिली लुण आ सब मिसेकी तेल देकी सब मैग्नेट करके गोले देकी गोटे कड़ाई रे गैस रे बसई दे घोड़े देली से पूरा सीझीगला पर खोलीदेली कि बास्ना गोटा धनिया पत्र काटी देसी धनिया पत्र पुणी पकईदेली पूरा बास्ना बढ़िया देउथला गरम गरम चकुड़ी की चिकेन नहीं आसी खाईदेली आपण मैंने थरे एमती सब माने चिकेन को आ सब मसला को गोले गोला दे गोटे जगह बसई दियंतु सोरिष देकी सोरिष मसला दे केते सुंदर लगे जय जगन्नाथ।